सेवालाल महाराज की जय। बोल नवनाथ बाबा की जय। सरपंच, सेवा भायान सारी मनाय। आपण रे गेजा कोनी काय? सेवा भायान गोरमाटी हक मार रे छ, सेवा भाया आजो करन। पदम महाराज बोलो, आदरवाडी महाराज बोलो, अरे। कांताबाई बी बोलरी छ। बोली काई? आ पब्लिकेर केणु छ भा। हो। आधो घंटा मत ला, थोडा थोडा मावर। हाव। पण आधो घंटा का ले मेलू छु म? हा। का म्हणजे वो भजन्यार बी वर रंग भेटच। खरोखर। वर करताच। हाव रे। काय केच? काय? अरे, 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 सेवालाल रा, चाल, चाल। बोला रा। बोल, बोला। बोल भाई, बोला। अरे, अरे, सेवालाल। अरे। काई? हा। गोरमाटी केरे बापू कन आईस। हाव रे। सेवा भाया केरो, म जरूर आयवाळो छु। खरोखर। काई? हा। 14 पिढी भक्ती मांगतो सेवा भाया। हाव रे। केलाग म चले पण आयवाळो छु। हा। मोर्या घोडे बेसन आयो। अरे। मोठी टोप मातेम रिय। हाव रे। हातेम खडंगा रिय। हा। मारो गोर मन वळक्याळा ओळखले, ओळख। ए बापू चले गो गुरुना केताणी रा। रप्या कटोरो वकिया पाणी रा। अरे भजन करे। अब बिसलरी ले रे तो मोला रा। अरे, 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 सेवालाल रा। बोला। अरे हमारा हेगे भाया बोला रा। हेगे, हेगे। तुला मारा बाला गोपाला रे सेवालाला। चाल, चाल। मोर्या घोडे बाबे जरा एक वेळा आवाज। एके। तुला नाही तारे गुरुना मोरा जो। हो। सेवा भायान हाक मारे जब बापू के लागो जसे आप भजनेम बेटे छ। हाव रे। जो सेवा भायार आमरा माई बेटे वेरे लदणी लादे आळे गोरमाटी आपणे। खरोखर। सेवा भाया के लागो देखो। हा। भीला कारभारी के लागो, नत्या वरचान के लागो, असे जे जे काणे डोकरा हे ते उनके देखो। हा। रप्यार कटोरो पाणी वकिये। वकिया रे। जना वन के लागे, सेवा भाया के ते जना। हा। ए सेवल्या, काई खोटो बोलरो छी? का रे? नाला, नंदी, कुवा, हाव रे। सारी गंगा वेरी छ न तू केव रप्यार कटोर पाणी वकी, हा। वो आज ह्यो। वा रे वा। मार गोरमाटी, हा। बिसलरी दुकान लगाय। खरोखर। अन आयुष्यती, हा। रिय। वा रे। गोरमाटीन कळो कोनी शेवल्या केवन शेवल्या। हा। आजी काई क्यो? काय? बापू चले गो गोरून के नांगर। हा। बाळा देरो सोने रुया सिंगार। अरे रा। अब बाजारे मा गोरा दलाल हो रा। अरे, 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 सेवालाल रा। बोल, बोला। अरे, हमारा वेगे भाया बोला रा। हेगे, हेगे। सोना हमारा बाला गोपाला रे सेवालाला। चाल, चाल, बोला, बोला, बाबे। एके। तुला नाही तारे गोरुना मोरा। ओ, बापू गोरून चले गो के नांग। हाव रे। बळदेर सोनेर वेजाय सिंग। खरोखर। अब जोडी कतरा मळरी? हा। है? वातच मत कर दो। अरे वो पटेल ढाटेवाळे। वो ढाटेवाळे बोला के रे कसे बापू? अरे डोळे खाई केरो छी तू। 10-15 लाखे मा वोर एक सिंग कोनी बणा काई? अरे यार, भले उठा आज आपणे सेवार डोळे मांग रे जाता। हा, मांग रे है। कोनी काई? हो। बापू चले गो केताणी जनार। हो। रपिया रे वकिया 13 जणार। हो रे। देसी माई जाना ले रे चकाणा हो रे। अरे, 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 सेवालाल रा। चाल, चाल। अरे, हमार हेगे भाया बोला रा। बोल, बोला। तोरा गमार बाला गोपाला रे सेवालाला। हा, हा। मोरा घोडे बाबे तळे एक वेळा। वकिये 13 चणा। हाव रे। अब देशीम जान लेरे चकाणा। खरो का? कतरा गाव रप्यारे। हा। कोनी काई? हाव रे। ए हाक मार दास कपूर चंदर। अरे हिरा। साळी नंगारा बाळा गो झांजर। हाव। ओन वजान भजन बोलो रा। अरे, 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 सेवालाल रा। तारे अंबारा वेले बाया बोला रा। सोना हाक मारा बाला गोपाला रे सेवालाला। वा भाई वा, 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 वा। मोर्या गोडे बाबे तारे एकला आवाजो। एके तुला नाही तारे गोरुला पोराजो। हो, कोनी बाबा? हा। हरी बाबू राठोड, हा। कुमार भेनो सावती 11 रुपया मळे, हा। भगवान वन सुखी रखाड। बरोबर। विजय झामू राठोड दुकानदार, वो सावती 31 मळे, भगवान वन सुखी रखाड। हा, शिवा मनोज चव्हाण, वो सावती 11 रुपया मळे, भगवंता वन सुखी रखाड। कोनी बाबा? हा। शिवा भाया वाजा न वजातो। हाव रे। आपण काई बोलते? काई? कोनी बोलते? कोनी काई? हा। हमारो हो। हमार भाईर साळो, मार साळो, पण हमार नातो दोई समधी समधी रे। समधी, समधी। शेषराव मंगू राठोड, 27 तारीख छ। हाव रे। छोडन चले गो परिवार। खरोखर। चार बेटा, चार बोडी। हा। भाई बहन। वा रे वा। कोनी काई? हाव। शेताणी, हा। सेन छोडन चले गो। क्या बात है। भाग्येर वात रे होत। हा। सकल पदार्थ जगमाई, भाग बिना नर पावत नाही। पावत नाही। हमार महाराज खरोखर केन चले गो। हा। पळास खेडे वाळो। खरोखर। भाग्येर वात रे होत। हा। अरे केरी केरी खरीच वर्षी वेनी। खरी वात। आबा ई पुन्हा केर रे होत। हा। कळेवाळेन कळच हो याडी बाप कत मळच रा। हा। कळेवाळेन कळच हो याडी बाप कत मळच रा। आओ, मारी याडी धरतीर रूप, आकाश बडो मार बाप, काई भाग्यती जन्म मारो याडी बाप। ए कळेवाळेन कळच। फुलसिंग शेषराव राठोड, बाप चले गो सेन छोड। अरे भजन करे। 20 रुपया देवा। अरे बाबा करे बड़ा जरा। वाळेन कळच, अरे बाबा करे बड़ा जरा। केन कोनी येडे हो। हा। हा? कत मळच? बोली काई? ओहो। हा। अनिल ताराचंद। अनिल ताराचंद राठोड नंगारा वाळो। म्हणजे भावर मामाच सवार काम आयेनी वर। ए, बरोबर केरो छू। तिक्का सामान। वर सावती 10 रुपया मळेच। कोनी काई? याडी पुरती। हाव रे। शेरी माताच। खरोखर। काई? हाव रे। मार याडी धरती रूप। वर वन केदी ने अंग। हा। शक्ती रूप अनादि हे वर्ण सके न शेष। शेष रे। ब्रह्म विष्णु पुत्र भये, हाव रे। सेवा करे महेश। अरे रा। वो आदि माया शक्तीर अनेक रूप छ। हा। ई धरती याडी। हाव रे। अरे नाने मोठेन पालन करी। हा। धर्मी पी ध्यान रखाडी, पापी ध्यान रखाडी, अधर्मी प, खरोखर। सत्य लोकू प, हा। ओ साधु संत, वा। छेन, हा। छेन समाळ करी छ। खरोखर। बाप, हा। स्वर्ग छ। उ, हाव। जन्मे लाय, जन्मे नाही। आयो। हमार विष्णुराव चारू तांडा, वो सामती 21 रुपया मळे, भगवंत वन सुखी रखाड। हा, गणेश आलासिंग, पळास खेडा, हमार तांडे समधी, वो सामती 11 रुपया। हा, बाबू मोतीराम चव्हाण, वो सामती 21 रुपया, लासी रे फटाफट। हा, भागचंद चेना पवार मार भाई, वो सामती 11 रुपया। सुरेश बाबू, सुरेश बाबू, ओर बाप भजन करी वेतो जना म हलकोस वेतो तो। आणि ये जाळीम भजन शिको। काई ये लोकून सारी मालम छ। बचपणेर भगवंता छंद लगायो। हा, इमलाबाई वंकर। ओर सावंती हमारो देवर चलेगो करतानी। भाग्यती आज अन्नदान व्यो, पुण्य घडो, परिवारे पर रेव छ। परिवारे पर रेव छ करतानी भावे विना भक्ती, भक्ती विने मुक्ती, बळे विना शक्ती बोलू नाही। मनक्याम ताकद छे छ। केम छ, मालकेम छ, मालके। हा, कलाबाई जवाहरलाल चव्हाण ओर सावंती 21 रुपया, भगवंत ओन सुखी रखाड। आओ सुंदर ते ध्यान हो, उभे विटेवरी। सुंदर ते ध्यान उभे विटेवरी। सुंदर ते ध्यान। हा, हमारो ससरो उक्का थावरू राठोड, ओर भाई झिलकरी हेटा हमारो सरपंच, ओर सावंती 21 रुपया मळो, भगवान ओन सुखी रखाड। बोली काई? सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवनिया। शाबास रे। ए तुळसी माळ गळा कसे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान। वा रे हिरा। सावळी मूर्ती तारी रे। सुंदर ते ध्यान। हो, देवगामेरो तुकाराम। हा। 2000 एकर जमीन। हमार महाराज केरो तमेन माया कोनी पकड मेली। आपणो भरम छे। हा। आपण कर्म कोनी आचे कर रे। हाव रे। कर्मे, हा। कर्मे ते सारी। हाव रे। द्वारका दिनो भगवान। खरोखर। काई? हा। धने धने जग जेठी, हा। खायेन दिनो कोनी बाटी। वा रे वा। काई दिनो बदरीयेन? हा। द्वारका सोनेरी। हाव रे। सुदामेन। हा। सुदाम गरीबर, हा। कृष्णा लखोपती। वा रे वा। सुदाम ब्राह्मण गरीब हेतो तो। हा। कृष्णा लखोपती, दोईर मित्रता ई। खरोखर। काई? हाव रे। अब, हा। खायेन बाटी कोनी दिने। हा। जको ओन सोनेर, हा। द्वारका दिनो, द्वारका डूबगी। हाव रे। येत रेवाळो रावणेन सोनेर लंका वेती। हाव रे। आपण एकांदी इट्टी घाली दे हाते वे वरला वरला। खरोखर। आजी पंगती आपण फेरा कोनी। हाव रे। गळेम चेनरी घुंडी उघडी कर्या। हा। अन सोनेर लंका। वा रे वा। सोनेर लंका। हा। वर कोण रे? तो आपणो काई रेवाळो छ? कोनी। कोनी काई? हाव रे। जना भ्या। हा। मखरी कुंडली तळपाती श्रवणी, कंठी कौस्तुभ मणी विराजित। शाबास रे। तुका म्हणेची सर्व सुख, आहा। पाहिन श्रीमुख आवडीने, अरे। दास कपूर मारा तू तारे रे। हमार प्रेम सिंग शंकर राठोड, हमार काका, हमेन छोडन चलेगो करतानी, हम एक मतेती, हम अन्नदान कीदे आणि भगवानेर भजन तमेन दुरे दुरे महाराजेन बलायचा। ओर करता समाज सेवा घडाव आणि भजन आचे करो। काई मनख्यारो उद्धार कुकर विय, ई आपणेन कळेलो। महाराज लोक केरे छ, मायाम गुता मत, माया बडी चोरटी। हा। ले फासा बैठी बा। शाबास रे। मिरगत में फांसा पड़े, कबीर गए काट। अरे हीरा। बोली काई? हाव नी। ओर सावती बाबा, हा। प्रेम सिंगे सावती 21 रुपया मळेच। हा। हमार काकान भगवंता ओर चरणीशी लेव। हा। आणि वोन पुन्हा जन्मेन घाल। करतानी वो प्रार्थना करे, प्रार्थना। अरे। अरे मन थोडे मानाडी। फटफट टाइम कांताबाईन बोलेलो। टांडेर आदमी। परसराम शंकर राठोड, वरखेडी तांडा यांच्याकडून 20 रुपये. सुमी तुळशीराम चव्हाण, ओर सावती 51 रुपया। भीला गुरुदाल पवार, ओर सावती 51 रुपया। हीरा मंगू राठोड, हमारो भाई छोडन चलेगो करतानी, ओर सावती 21 रुपया। विनोद रामजी चव्हाण टेलर, ओर सावती 11 रुपया। पदम मूलचंद पवार, ओर सावती 11 रुपया। उखा दलू हमा टांडेर नायक, ओर सावती 11 रुपया। वटारू खुचाम घाली। हा, हमार कांताबाई।